कारे नी रहुआ काहे के एकरा जमीन में तू दुकान लगैले बाटे रे? एकरा से पूछले कि जबरदस्ती करके तू दुकान लगावत बाटे एकरा जमीन में? अरे नहीं दरोगा जी, हम दुकान जबरदस्ती नहीं लगौले बाटी। जमीन हमार बाई है, झूठ बोलत बाटा। हम खरीदले बाटी इनसे जमीन। कारे योगिया तो कहत बा कि नी रहुआ के हम तोरा से जमीन खरीदले बाटी, एकरा के तू बेच देले बाटे तो काहे पे केस लिखेले है बता? अरे दरोगा जी झूठ कुल बोलत बाटे। नाने से कागज मांगा कुल दी तब समझला नाने का जमीन रही। अगर हमारे पास कागज रही तो हमार जमीन रही। कारे नी रहुआ जौन एकरा से जमीन तू खरीदले बाटे ओकर कागज हमरा के लिया के थाना में जमा करे बाद हम मानब कि तोर जमीन बा। अरे दरोगा जी हमारे के कागज उगज नहीं देले बाटे। ये हमारे से खाली पैसा लेके कहना जा तो हम लोग के नावे हम जमीन कह देले बाटी तो हम लोग दुकान लगा ला। देखिए रानी मुखर्जी, हम वो बात नहीं जानते। तुम पैसे दी हो कि नहीं दी हो वो सब मैं नहीं जानता। मैं तो कागज को जानता। तुम्हारे पास कागज रहेगा तो तुम्हारी जमीन, इसका कागज रहेगा तो इसकी जमीन रहेगी। का हो हम तोहरा के कहले न रहनी कि एकरा से जमीन लेत बाटा तो नाम वाम को लिखवाला, नाव गाँव पूरा साइन वाइन करवाला तो नहीं सुनला। लाभ हमान तो फंस गए जा पैसा दे के एकरा के। सही कहत बाटू हो, पुलिस वाले हमारे का नहीं सुनत बाटे अब तक। अरे नी रहुआ कागज वगज लेके हेरे अपन जोन लिखैले बाटे, नहीं तो दुकान 10 दिन के अंदर खाली कर दिए, नहीं तो तोरा के जेल हो जाए। समझ ले कि नहीं? ठीक बा साहब जी, अब का करल जा, हमारे के पास तो कुछ नहीं बा। कारे योगिया हमरा साथे गद्दारी के लाभ तोहरा के हम नहीं छोड़, पैसा लेके जमीन नहीं लिखला।